मान सम्मान सब माटी रे मिसी जीवने तू ताको भूल पहले आज तोते मारू मारू जीवन रु मार देबी जीवने मते मरुना बोले लोके ताको भूली मारबे बलर को ताको भूली जा साजा को ताको भूली जा नोले तो मार और कोई लोके तू ताको भूली मारबे और बलर को ताको भूली जा तो मारू मार जीवन रु मार देबी अरे सामान्य गरीब जियोटे एके तो लोक रसी गलु टिके लाज लागले सुपुरा गड़ दरजी मोते सानो हेले टिके लाज लागिलानी मोते दया नहे होई विकार होई तमे पर कले घरु तोड़ी देले भाई भी मोरी भी जोर खाए दया न करिले पर करी देले रोही विकार होई तुमको करे प्रार्थना तुमको करे प्रार्थना घररू तड़ी दियो ना जीवने मते मारुना घररू तड़ी दियो ना जीवने मते मारुना छतरी चिपड़ी मारी तब अरे जागो जा शीघ्र हे गोचर छड़ी जाओ नो हेले तते जीवन रो मारी देबी जागो छी किए कोड़े जीवा दरकार नहीं मामू सबु समस्या समाधान यही जीव तमें कहीं अरे तमें कहीं मारी मारी स्वप्न को घर तोड़ी दौच बरम कन्या सजे इज्जतर सहित कन्या मान कर मु बाहा हवा राजी अच्छी हाँ मामू तमें जिते शीघ्र पार्छ सेते शीघ्र
এই ବାହାଘର ପାଇଁ ବନ୍ଦୋବସ୍ତ କର ମୁଁ ବାହା ହେବାକୁ ରାଜି ଅଛି। ଆରେ ବାବୁ ଆମେ ତ ଗୋଟିଏ ଗରିବ ଲୋକ ବାବୁ, ଆଉ ତମେ ହେଉଛ କେତେ ବଡ଼ ଘର, ତମର ପାଦ ଧୂଳି ସହିତ ସମାନ ନୁହଁ ବାବୁ। ଏ ସ୍ୱପ୍ନକୁ ବାହା ହେଇ କେବେ ଧୋକା ଦବନି ତ? ମାମୁଁ ଆରେ ତମେ ସେମିତି କାହିଁ କହୁଛ? ଆରେ ମୁଁ ସ୍ୱପ୍ନକୁ ଭଲ ପାଇଛି ମାନେ ସ୍ୱପ୍ନକୁ ମୁଁ ବାହା ହେବି, ମୁଁ ତାକୁ କେବେ ଧୋକା ଦେବିନି। ଆରେ ବାବୁ ତମେ ଆମର ସବୁ ଚିନ୍ତାକୁ ଦୂରେଇ ଦେଇଛ ବାବୁ, କିନ୍ତୁ ବାବୁ ଗୋଟିଏ କଥା, ସ୍ୱପ୍ନ ଆମର କିଛି ଜାନି। ଆରେ ସେ ତ ଗୋଟିଏ ବାପା ମନ ଦିଅ, ମା ଚାହୁଁଟେ ଦିଅ, ତା ମନରେ କେବେ କଷ୍ଟ ଦେବନି ବାବୁ, କାହିଁକି ନା ସେ ଆମ କୋଳରେ ବହୁତ ଗେଲାରେ ବଢ଼ିଛି। ମାମୁଁ ତମେ ସେମିତି କୁହନି ମାମୁଁ, ମୁଁ ସ୍ୱପ୍ନକୁ ବହୁତ ଭଲ ପାଉଛି। ସେ ଗରିବ ହଉ କି ଧନୀ ହଉ ମୁଁ ତାକୁ ହିଁ ବାହା ହେବି। ବାବୁ ତମ କଥା ଶୁଣି ଆଜି ମୁଁ ବହୁତ ଖୁସି ବାବୁ, ତାହେଲେ ମୁଁ ଆସୁଛି, ତମ ବାହାଘର ପାଇଁ ବନ୍ଦୋବସ୍ତ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଠିକ ଅଛି ମାମୁଁ। आकाश चंद्रगर तुम जो देख समय आसुन दिले अरे मोर कौन भई दंदा आकाश सोतु को बखले तुम बिना रह पारिबिनी, तुम बिना बची पारिबिनी, मु तुमको बहुत भल पाउची। अरे हाँ स्वप्न, ମୁଁ ବି ତମ ବିନା ବଞ୍ଚି ପାରିବିନି। I love you स्वप्न, I love you। I love you आकाश, I love you।